वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रेगं स्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुद्धरा श्रीविजयोर्भूतिर्ध्रुवाणि तिर्मतिर्मम समुगच्छय गदन्तस्य कपिलो गजकर्णिका मोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः केतुरो गणाध्यक्षपालचन्द्रो गजानन वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यप्पटे शृणुयादुभे आरम्भे विवाहे च प्रवेशे निक्षमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्तन जायते वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमो श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः महेश्वराभ्यां नमः हिरण्यगर्भाभ्यां नमः पुरन्दराभ्यां नमः दीपशिष्टाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः देवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो वेदविद्भ्यो महाजनेभ्यो नमो नमः आचम्य हस्तौ प्रक्षाल्य